जरूर। परंतु प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। एकमेकेर प्रेमेर खातीर ए घरेवाळेरो खूप काही प्रेम आणि वो प्रेमेर दोरी प्रत्येक भजनी मंडळीन आते ताणी खेचन लई। भगवान परमात्मा हमारे ए आज जाय हुए बापूर आत्मान पुनर्जन्म क्यारो जन्म मळे देस, ओर आत्मान त्रिकाल शांती मळे देस करन तारे कन प्रार्थना पडे। भाग्यरो दन आजेरो। थोडा आवाज दे। आवाज दे। उसके बेचैन आवाज दे थोडा। हा रे। बडे भाग्यरो दन आजेरो, सोन्याचा दिवस आज अमृते पाहिला, सोनेसरीको दन। आज एकादशीरो, कती बी जागर, एकादशीर जागर वच जू, ई बापू बडो भाग्यवान रास। वा। भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। रघुनंदन। बडो भाग्यवान र बापू। जरूर। आज एकादशीर वर जागरण आवगी। हाव नी। कोनी काही? जरूर। आज एकादशीर वर जागरण आवगी आणि सवार दुवादशेरो बापूरो, सुंदर जसो आपण काला खावाचा, ओ प्रमाण बापूरो काला दाखल कार्यक्रम वेगो। वा। तो बडो भाग्यवान र बापू। तमारे हमारे मेती जाताणी आज 13 दन वेगे, सवार 14वेरो कार्य छ। आणि ओरेन तेती तमने हमने सेन आता बलाय, जो आपणेन बलाय, जो हमारे हरिभक्त पारायण अनिल महाराज, रेवाळ, आसोला, मामार बी आमंत्रित कर मेले ते, परंतु ओर काही कारणस्तव आणो कोनी हुयो। प्रत्येक मनक्याला अडचण रच किंवा कारण रच। हो। आणि उनुरे भाणजीरो स्वर्गवास वेगो कच, ओरेती उनुरो काही आणो हुयो कोनी। वा। कारण मनक्या जन्म घणो बडे भाग्यरो छ। मनक्यारो जन्म बडो भाग्यती मळो, पण वगाणू लागच ओसो। वा, वा। मनुष्य जन्म दुर्लभ है, होय ना तुझी वार, पक्का फल जो गिर पडा ना लगेगा डार। डार। मनक्यार जन्मेर माईती आयचा। ए तांडेरो सुंदर असो भजन करी हमारो हरिभक्त पारायण नामदेव महाराज। वा। महाराष्ट्र में फरेवाळो, भारतीर में गाजेवाळो। एक नंबर। तमार हमने जीवाळो देवाळो। वा। प्रेम देवाळो। ओनच कच प्रेम देवा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। जना कन हमारे नाते कार्यक्रम लिदे। हा। जना नामदेव भ्यार फोन आयो। उंदूर फोन आयो, हमारे परमेश्वर भ्यारो। खूप काही हमेन जीवे कनेती, मने कनेती, तने कनेती प्रेम दिन हमारे परमेश्वर भ्या। जरूर। कारण हमारे नामदेव भ्यार प्रेम, परमेश्वर भ्यारो प्रेम देखन आते ताणी आय। मनक्या तो खूप काही रच। काही तुकोबाराय के लागो, माणूस द्या, मज माणूस द्या। हो। पण मनक्या मनक्यार माई फरक रच। जरूर। मनक्या मनक्यार माई फरक, फरक रच। अब हमारे प्रदीप भाऊ दादा स्वर्गवास वेगे। हा वा। घणे दनेर वात छे चाभेन काही। आबेर वात छ 10-15 दनेर। मरण केन कसो आणू आणि मरण केन कु आणू। वा। प्रदीप भाऊ दादा स्वर्गवास हुए, थानू चालते भजनेर माईती मरो मनक्या। जरूर। कोनी काही? हा। जो आवडे जगासे, जो जगेन आवडच, हा, बने। देवेन बी आवडच। जरूर। कारण मनक्यार असो काळ छ, परंतु मनक्या मनक्यारो दुष्काळ बी छ। वा। असे बी काही मनक्या चावच, कारण भगवान परमात्मान प्रार्थना करा, हे भगवान, हमारे माईती आये हुए बापूरो जीवात्मा, एन पुनर्च मनक्यारे जन्मेर माई घाल करन तारे कन हम प्रार्थना कराचा, इनवणी कराचा आणि हमारे छोटे से कार्यान सुरुवात कराचा। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य लक्ष्मण चैतन्य बापू की जय। बोल रे भाई सब संतन की जय। हा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हा, पिता माता स्वामी सखा हमारे। वा वा। पिता माता स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ। नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। सीतामात स्वामी सखा हमारे, सीतामात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मुरली मनोहर गोविंद गिरधर, मुरली मनोहर गोविंद गिरधर, नमामि कृष्णं नमामि राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण प्रेमी कहे निरंतर, हे कृष्ण प्रेमी कहे निरंतर, नमामि कृष्णं नमामि राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल। हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। जय जय राधारमण हरी बोल रे, जय जय राधारमण हरी बोल। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। वा वा। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भगवान परमात्मा तार चरणेम नतमस्तक वेला छा आणि आजेर कार्यान सुरुवात करेवाळे छा। वा। हा, या देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्याना, म्हणून धनंजया जिया परी। मनक्या तो जन्मेम प्रत्येक मनक्या आवच आणि प्रत्येकेन जाणू लागे आवच। जेर बारसा वेगो, हा, ओर तेरसा जरूर छ। जरूर। जेर बारसा वेगो ओर तेरसा जरूर, जरूर छ। मरणेम कोई शंका छेनी। छेनी। मरना मरना सब कोई कहे, मरना तो खुशहाली है, चैन की नींद लगी सब दुनिया जाने वाली है। सारी दुनिया जावाच, परंतु मरणेर किंमत। दी शब्देम गणरायान वंदन करा आणि आपणे कार्यान सुरुवात करेवाळे छा। कारण म बोले बोलेम हमारे नामदेव भाऊन वेळ पूछी कोनी, वेळ कतरीक छ नामदेव बाबा? हो, करा ना। करू म तो वंदन गणपती गणेना, हात जोडू जनेना, राम राम सेना। गणपती गणेना, हात जोडू जनेना, राम राम सेना। भजनेबद्दल देणगी हमारे उत्कृष्ट असो झिलकरी, उत्कृष्ट असो नंगारा वादक, हमारे ओंकार भाऊ, एनुरे समती 101 रुपया, उनुरे साथोसाथ हमारे हरिभक्त पारायण माऊली महाराज रेवाळ सावरगाव भाऊरे समती 101 रुपया, हमारे रवि भाऊ, हो, जीवे कनेती मने कनेती प्रेम देवाळो, असो हमारो रवि भाऊ रेवाळो सावरगाव, एनुरे समती सुद्धा 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद करन करू म तो। हो, हमारे भजनेबद्दल देणगी। अति मने कनेती प्रेम देवाळ हमारे विनायक मामा रेवाळ सावरगाव हरिभक्त पारायण एनुरे समती मंडळीन 151 रुपया देणगी। धन्यवाद। म्हणजे अब तू हानू के दिनो, मग कशी? हा, मार पामणो। हा, मन नाम पण केतो आळो भेन के। मार पामणेर सामती हमारे प्रदीप भाऊ आछो ढोलकी वजारोच करन। ओर नाम काई छे? 51 रुपया देणगी। एकना नाम ले ली मामा, घडी घडी कती ले दे गई। अन घडी घडी जर नाम ले ली, हा, तो घरे में दे गई। करन आसो गणराया, तो आदि अनादि कालेरो छी, कोनी के? जेन तोन सुरुवातीन वंदन कराचा, नमिला गणपती माऊली शारदा आदि गुरुराया, दंडवत गुरुदेवेर चरणे नतमस्तक मेला अंगेर कार्या स्तुती मांगा। करन पितांबर पेरो पीळो, चंदनेरो शोभ टीळो। वा वा। पेलो मान तोन मळो, परसराम गायवाळो। वा। प्रत्येक दनेन ध्यान करू गणेन। हात जोडू जनेन, राम रामीच सेन। भजनेबद्दल देणगी हमारे भारत भैया रामनाथ पवार रेवाळ सावरगाव, एनुरे सामती सुद्धा मंडळीन 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। भगवान परमात्मा तार आसो खेळ निराळो छ। पितांबर पेरो पीळो, चंदनेरो शोभ टीळो, पेलो मान तोन मळो परसराम गायवाळो। प्रत्येक दनेन गणेन ध्यान करा आणि आंगेर कार्यान सुरुवात करा। तो गणेन ध्यान किदो कार्य सिद्धीन जावछ। वा, वा। कारण वो आदि अनादि कालेरो गणपती तमारे हमारे उठे लार छ। कारण जीवनेर माईती काही कमायचं नाही, काही मेल जायचं। आज बापू चलेगो। हा वा। जेन 13 दन वेगे मामा। वेगे बाई। चलेगो जेन? 13 दन वेगे। 13 दन वेगे। हा वा। तर समती हमारे गणराज गजानन जाधव, हमारे गजभाऊरे सुपुत्रेर समती 51 रुपया देणगी। धन्यवाद। का केरे छा? जो मनक्या चलेगो, मनक्या तो जावच, पण लार किम्मत मेलन जाणो। वा, वा। काई आगे चलत है गोली, पीछे होत है होत है आवाज। लार बापू आवाज मेलगो आज। हाव नी। तमारे हमारे माई आवाज मेलगो। जरूर। पण तू बापू गो, जलमेन आयो जन सोबत काई लायो तो, आणि ले मरन गो, जो सोबत काई लेगो? काई क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। ई दी दनेर मेला छ तमार हमारो, ई हाट छ चार दनेर, आणि ये हाटेर माईती तमने हमने ना जायेर छ। वाह। हाटेर माईती काई ले जायेर छ, काई मेल जायेर छ तमार हमारे हातेर माई छ, करा ना? हाँ। नर देह छोडन चालो रे पराया। आजी काई काई ले जावच रे। आजी काई काई ले जावच रे पराणिया। आजी काई काई ले जावच रे। ए नर देह छोडन चालो रे पराणिया। वा वा। नर देह छोडन चालो रे पराणिया। वा वा। आजी काई काई ले जावच रे। आजी काई काई ले जावच रे पराणिया। वा वा। आजी काई काई ले जावच रे। मनक्या आयो जो तो मुट्ठी बांधन आयो। हा वा। बस मुट्ठी बांधन आयो, येर अर्थ परमेश्वर भिया। मनक्या मुट्ठी बांधन आयो, येर अर्थ सोबत काईतरी लायो। वा, वा। पण गो जन तो हात पसारतो गो, पण तू ठालो हातेर गो हानू केतु आवच काई? हा। कोनी, ऊ सोबत खूप काई लेगो। जरूर। सोबत घणो काई लेगो, सोबतेर माई काई काई लेगो, जो कोण देखा पछ काई। माहेरेरो तो आनंद ले जावच। सेन दुखी कर जाव रे। सेन दुखी कर जाव रे पराणिया। आजी काई काई ले जावच रे। ए माहेरेरो तो आनंद ले जावच। सेन दुखी कर जाव रे। सेन दुखी कर जाव रे पराणिया। आजी काई काई ले जावच रे। माहेरेरो तो आनंद ले जावच। वाह। बाप गो तो बेटीर माहेरेरो आनंद ले जावच। बाप जर चलेगो नी, तो बेटीर माहेरेरो आनंद ले जावच। जरूर। आणि ऊ बेटी दुःख करच। हाव नी। आज मार बाप जर रेवतो, तो ये कार्यारे माई, ये मंडपेरे माई बेसन मन दखातो। मारे नजरे समोर मारो बाप दखातो, तो मार मनेन आनंद वे जातो, मार पेट भरा जातो। वाह, वाह। बेटीर माया कच। कारण माहेरेरो तो आनंद ले जावच, सेन दुखी कर जावच। वाह, वाह। सारी परिवार दुखी करन चलेगो। कोनी काई? बस आजी काई ले जावच? काई? भेरेरो तो प्रेम ले जावच। राखी बांधन कुण आव रे? राखी बांधन कुण आव रे पराणिया? आजी काई काई ले जावच रे? ए भेरे भजनेबद्दल ई देणगी हमेन आते ताणी बलायवाळ, अति मने कनेती प्रेम देवाळ हमारे, काई, हा, वाचू काई? रामेश्वर भिया नूरा राठोड, इनोरे सामती 101 रुपया, उनोरे साथो साथ शिवम दादार पोतो, वा वा, पोतेरे सामती 51 रुपया, महादेव राठोड दादार पोतो, इनोरे सामती 101 रुपया, जीवन जाधव, इनोरे सामती 51 रुपया, अंकुश राठोड, रेवाळ खोराड सावंगीच काई? हनी? वा, रेवाळ खोराड सावंगी, ये भाऊरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताणी भेनेरो तो प्रेम ले जाव, राखी बांधेन कुण आव? वा। राखी बांधेन कुण आव रे पराणिया? आजी काई काई ले जावच। जर भेनेरो भाई चलेगो, वा, वा। तो वो भेनेरो आधार कमी वे जावच। हाव नी। सण तेवारे पर भाई ध्यान आवच। सण तेवारे पर भाईर आठवण आवच की मारो भाई जर रेवतो, तो मार घर राखी बांधेरे सणे पर पामणो आतो। म मार भाईन बडे प्रेमेती राखी बांधती। दवाळीरे सणे पर आ जातो। म मार भाईन भाऊबीजेरो सण मनाती, हानू भेनेरो प्रेम कच। वा, वा। जात्राज कोनी आजी काई लेगो। काई? काई? राणीरो साथीदार ले जावच। कपाळेरो कुकू ले जावच। कपाळेरो कुकू ले जावच पराणिया। आजी काई काई ले जावच। ए, राणीरो साथीदार ले जावच। कपाळेरो कुकू ले जावर। बोल, बोल। कपाळेरो कुकू ले जावर पराणिया। आजी काई काई ले जावच। राणीरो साथीदार ले जावच। कोनी काई? जो लार रेगी घर मालकण, वो राणीरो साथीदार ले जावच। जेर जेर धर्मपत्नी लार रे जावच आणि मालक आंग जावच, ओर कवडा आधार टूट जावच। वा, वा। कोनी काई? राणीरो साथीदार ले जावच। कपाळेरो कुकू ले जावच। कपाळेरो कुकू ले जाव रे पराणी, आजी काई काई ले जावच। कपाळेरो कुकू लेगो। वा, वा। हो, राणीरो साथीदार लेगो। जरूर। बाईर मान सन्मान झल्लेगो। झल्लेगो बाई। कोनी काई? हा बाई। बाईरो मान सन्मान। मालक जर चलेगो तो बाईर मान सन्मान चलो जावच। वा, वा, वा। कपाळेर कुकू चल जावच, गळे मेर डोरला काढलच, पगे मेर जोडवा काढलच। जरूर। लार काई बाकी रच काई? हा। काई रेनी। कारण मालके लार बाईर शान रच। वा, वा, छ। हो। कारण कपाळेरो कुकू ले जाव रे पराणी, आजी काई काई ले जावच। हावनी। पच काई ले जावच जेरो विचार करा। हो, एकणा जर बाईरो मालक चलेगो, हा। वो बाईरो आधार टूट जावच। जरूर। काई? वो बाईरो आधार टूट जावच। कारण काई? साळेरो तो भेनोई ले जावच। भाणजेरो मामा ले जावर। भाणजेरो मामा ले जावच पराणिया। आजी काई काई ले जावच। ए, साळेरो तो भेनोई ले जावच। वा, वा। भाणजेरो मामा ले जावर। बोला। भाणजेरो मामा ले जावच पराणिया। आजी काई काई ले जावच। साळेरो तो भेनोई ले जावच, भाणजेरो मामा ले जावच, भाणजेरो मामा ले जाव रे पराणिया, आजी काई काई ले जावच। करन भजनेबद्दल ई देणगी राहुल राठोड बापूरो पोतो इनोर सामती 51 रुपया, दत्ता राठोड बापूरो नानक्या बेटा इनोर सामती। 51 रुपया। लक्ष्मण राठोड बापूर दुसरे नंबरेर बेटा, एनोरी सामती सुद्धा 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताणी असे प्रकारेती बाप गोपाळ ठालो ग्यो काई? हा, हा। कोनी। वा। सोबतेर माई खूप काई लेगो, खूप काई लेगो। लेगो। वा। पण शेवटी रे पर केरो आजी काई लेगो? बेटा रोतो बाप रे जावा। सेन दुखी कर जावा रा। सेन दुखी कर जावा पराणिया। राजू भजन गावा रा। वा वा। बेटा रोतो बाप ले जावच, सेती नातो तोड जावच। वा। सेती नातो तोड जाव रे पराण्या, राजू भजनेम गाव। हो। अशा प्रकारेती बाप गो परंतु सेती नातो जोडन लेगो, सेरो प्रेम लेगो, वा। सेरो जिवाळो लार, सेरो जिवाळो लेगो आणि बापू लार नाम मेलगो। जरूर। कोनी काई? हा। बाप वेतो परंतु आछो वेतो, बाप वेतो परंतु आछो वेतो, ये वात केन लार मेलगो। बस काई ले जावाळे छ आणि काई लार मेल जावाळे छ, तमारे हमारे हातेर माई छ।